तुर्की जी हिकु मशहूरु चवणी आहे त दरियाउ हिकु नांगु आहे ऐं मंझसि पियल पथर संदसि आना आहिनि। उहो नांगु 100 सालनि खां पोइ बि पंहिंजा आना ॾिसण ईंदो आहे। उन करे जिते बि पथर ऐं वॾा पहाड़ आहिनि उनजो मतिलबु त दरिया जूं हदूं वेझो आहिनि। हाणे सम्झण जी ॻाल्हि उहा आहे त दरियाउ असांजे रस्ते में न पर असां संदसि हदुनि में अची विया आहियूं। ही ॿोॾूं उन ॻाल्हि जी साबिती आहिनि त फितरत इंसाननि खां लखें दफ़ा वधीक ताक़तवर आहे। अॼु जॾहिं मुल्क में ॿोॾ वारी सूरत हाल आहे त असांखे सम्झणो पवंदो त दरिया पंहिंजा रस्ता न आहिनि मटाया। असां गैर फितरी तरह केनालनि डेमनि समेत संदसि रस्ते में रंडकूं विझी घर ॻोठ ऐं शहर आबाद करे छॾिया आहिनि, जिन जो ॾोह असांखे भोगणो पवंदो। उन ते शेख हयास ॾाढो भलो चयो आहे त दरिया अंदर जा दहशत आ कंहिं वक़्तु क़यामत थी वेंदी, तूं मां त रुॻो हिन सिंधूअ ते का लहर उभारे वेंदासीं। दरिया बादशाह जिंदाबाद।